ले, ले, आप मन चालू करो। ले, चालू करो। जय जोहार। ले ना, बोल ना। मार ले तो। अपन आता नहीं, वो बोल, छोड़ देथे। ले ना, ते चालू कर ना गा। ते अब चालू कर, मैं नहीं बोलूँ, मैं एक बार बोलती हूँ। मत सिखाने वाला है। ले, चालू कर ना दे। ले, चालू कर ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोला का पूछता? वाह, क्या सीन है। तो क्या दे? तो हम ये सब में उठ दूँ मैं। ले ले। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है हमारे नया व्लॉग में। और आप सबके बहुत सारा क्वेश्चन है संगवारी हो, आज व्लॉग नहीं कर पाए हैं ना, मतलब कल, और सिखाने वाला है। ले न ते बोलना जब तक एक कनक। का बोलूं मैं? ते बोलथे त बने लगथे ना, ते बोले कर। ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ। मोला छींकाने वाला है। देख के। बस वही गलत के ते खुद आ जाओ। नमस्कार। बोला देना यार। ले चल। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है व्लॉग चैनल अखिलेश एंड भारती व्लॉग में। मैं अखिलेश देवांगन हूँ, भारती देवांगन। तो आप सबके बहुत सारा क्वेश्चन रहिस हे, बहुत सारा मतलब कॉमन कॉमन क्वेश्चन रहिस हे, ओकर जवाब दे के प्रयास करबो हमन ह। और कुछ कुछ बात है तेला शेयर करे के। आज, कल व्लॉग नहीं कर पाए, थोड़ा से बिजी रहेन, तो आज के व्लॉग में था, आज के चालू करते हैं आज के जो सवाल जवाब रहिस हे। अब लगभग लगभग रोज ना 350-400 कमेंट आथे, तो ओकर कारण हम रिप्लाई नहीं करते हैं, तो ओकर लिए थोड़ा माफी मांगना चाहते हैं। तो आगे बोलही, मैं 1 मिनट हो गया लगभग बोला, तो सामने हमारे घर वाले बोलही, ले बोलो। कमेंट ला देखूं तब बोलूं मैं, कैसे बोलूं ऐसे? कमेंट ला? हाँ। नहीं तो इतना सारा कमेंट करता आप, आप मोला कैसे लगथे? मोर मितान अच्छा लगथे तुम, आप मन ह कमेंट करथो, हाँ। अतना मया प्यार दुलार देथो, अच्छा लगथे। नमस्कार, जय जोहार, मोर मितान यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। है ना? हाँ, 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 तो कमेंट करथे सब कैसे लगथे? अच्छा लगथे बोलो। हाँ, हाँ, हाँ। देखथस कमेंट ला? हाँ। का रे, का कमेंट, का का कमेंट करथे ले बता, अच्छा। अब बोलत रहिस नहीं बिना मेकअप के ये वाला। देख, सब मन कमेंट करिस हे बिना मेकअप के अच्छा दिखथे कहिके। लेकिन ते हा नहीं बोले हस कि बिना मेकअप के। त आज मेकअप करे का रहा? त का हो गए, करे हन ते, नहा हन ते कर लेन। Oh my God! हाँ, बिना मेकअप ठीक ठीक दिखथस। तो सब हाँ, कंजूसा टाइप बोले तो ठीक दिखथस। बोले ना भाई सर, तो मैं का कहा था, सबसे ज्यादा, मतलब, सबसे ज्यादा हर वीडियो में कमेंट देखे, भैया अपन कहाँ से हो, कहाँ से हो, कमेंट करथे। हाँ, तो हमन हाँ। बता दो। तो बतावे तो बताए पड़तो अनका। नहीं तो मुंह देख सकत हन। ले, ले, ले। हमन खुरसुल से हरन। चले अर्जुंदा से। हाँ, ले ना बता, ले, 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 हाँ। अर्जुंदा से 10 किलो, अउ बालोद जिला पड़थे। अउ का कहूँ? तो बताना कते कर पड़थे, कहाँ पड़थे, तेला बने तो बता दो, अर्जुंदा कर पड़थे करके खुरसुल है। संगवारी हो, हमर रथन खुरसुल, ग्राम खुरसुल में। हाँ, देखो, दुर्ग से जो बालोद वाला रोड है, दुर्ग से बालोद रोड, मतलब दुर्ग से आप अउ अंडा सुने हो, अंडा गांव, अंडा फिर अंडा से 10 को अंदर, और राजनांदगांव से जो अर्जुंदा वाला रोड है, भरता कला जो गंजपारा से निकलथे, वहाँ से भी 20 किलोमीटर है हमारा गाँव है राजनांदगांव से, और दुर्ग से भी लगभग 22-23 किलोमीटर, और बालोद से पड़ी 40 किलोमीटर। वो थोड़ा मतलब बालोद एरिया थोड़ा आउट लगथे, का कि हमार गाँव है बालोद जिला सबसे लास्ट गाँव है, तो उल्टा ऑकवर्ड लगथे जब वही उल्टा, है ना? तो ये रहिस हे क्वेश्चन। और अउ का क्वेश्चन रहिस संगवारी हो, बहुत सारा क्वेश्चन करा अपन, जेकर हम रिप्लाई नहीं कर सकन, तो वो वीडियो के माध्यम से हम ला का बोलथे, बताए के प्रयास करेंगे। तो एक ठन क्वेश्चन रहिस हे कि ते नहीं कहत रहिस, मतलब, शादी के पहली, मतलब, कैसन वाला लड़का देखे तो बात, मतलब, मैं नहीं करे हूँ तब के बात है, मतलब, मैं नहीं करे हूँ त का, कैसन टाइप से, मतलब, लड़का देखत, जैसे मैं नहीं करे हूँ, रिश्ता देखे ला। अच्छा रहे, मतलब, जॉब वाला देखत रहिस हे। जॉब वाला देखत रहिस हे, सरकारी नौकरी। चल, चल, चलो, जाके इलाज कराओ। हाँ। कब? अब मोला का पता भाई। देखो, सरकारी नौकरी देखत रहिस हे। काबर कि ना, मतलब मैं ज्यादा काम नहीं कर रहे हूँ पहले शुरू, तेकर वजह से, मतलब कि जाए तो वहाँ, मतलब, ठीक ठाक रहे, ज्यादा काम वाम मतलब, मत पड़े वैसे मतलब, टाइप के। मतलब, ऐसा मतलब, घर बहुत सारा मेरा फैमिली देखे हूँ, माइंडसेट ला मैं, मतलब, स्पेशल जज नहीं करत हूँ, एकर फैमिली या फिर हमार फैमिली ला, कि मतलब सरकारी नौकरी जॉब वाला देना करके, मतलब, रथे, मतलब, मैं जज नहीं करत हूँ कि एकर फैमिली या फिर बहुत सारा आप बिजनेस वाला भी रहिस हे। मतलब देबो ऐसे करके, लेकिन ज्यादा काम मत करे पड़े, काबर कि मैं कुछ काम भी करे नहीं रहे हूँ ना। हाँ, ये खाना भी अच्छा से बनाए नहीं रहे हूँ, काबर खाना ठीक बना, भाभी आ गए रही। खाना ठीक बनाए थे, लेकिन का बोलथे, जो घर के झाड़ू पोछा वाला है, गोबर कचरा वाला काम नहीं करे। मतलब नहीं करे नहीं भाई। करते नहीं था। नहीं, अब करथस, लेकिन करे नहीं होगा, नहीं कर, बस सरकारी वाला देखा थी। लेकिन देखो, एक चीज मैं नोटिस करे हूँ, मतलब, बहुत सारा, मतलब, फैमिली वाला मन सिर्फ गवर्नमेंट जॉब, जैसे धंधा पानी ला जाबे ना, तो नहीं दे, मतलब, पहले से देखथे कि नौकरी वाला, नौकरी वाला। लेकिन आजकल मतलब ऐसा लगता है कि नौकरी ज्यादा, मतलब, जो बिजनेस है, फिर अलग प्लेटफॉर्म में है, तो वो भी बहुत कुछ लाइफ में कर सकथे। तो ऐसा माइंडसेट नहीं रहना चाहिए कोई भी फैमिली के, या फिर मतलब मैं कोई जज नहीं करत हूँ, सबके अपन फैमिली के है, लेकिन ऐसे मतलब नहीं रहना चाहिए कि नहीं सरकारी जॉब वाले ला। काहे सरकारी जॉब वाले भी ज़्यादा ना, मतलब जैसे प्राइवेट सेक्टर है, जैसे कोई धंधा पानी वाला है, बिजनेस वाला है, अभी अउ कोई प्लेटफॉर्म है, अगर वो मुर्गी फार्म है, कुछ है, तो ओकर से ज़्यादा मतलब अउ कमा लेथे, बहुत सारा इनकम अब सोर्स है। और ऐसे भी नहीं कि सबको मतलब जॉब लग जाही। देखो, पढ़े लिखे हमन भी, मैं भी पढ़े हूँ, यहू पढ़े है। देखो, ऐसे कई बार मतलब ऐसे मैं मतलब, ये का बोलथे, ये करे हूँ, का बोलथे, ऐसे देखे हूँ, एब्जॉर्व बोलथे ना, ऐसे देखे हूँ कि लड़की मन भी मतलब कॉलेज कर रहे थे, मतलब बीए, बीएससी, बीकॉम, मतलब बहुत सारा पढ़े रथे, और लड़का मन भी पढ़े थे, लेकिन लड़का मन ह 10,000, 12,000 के नौकरी करथे, लेकिन लड़की मन का करथे? कुछ नहीं करे नहीं, पर भी लड़का मन रिजेक्ट कर देथे। तो ऐसे मतलब नहीं रहना चाहिए माइंडसेट कि मतलब इतना पढ़ ले हन या फिर ऐसे है, ऐसे करके। नौकरी वाला हस्बैंड मिल गए ना, वो कैसनो भी रहा है, बिलवा रहा है, हाँ। कुछ भी रहा है, लेकिन वो मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? सरकारी जॉब है करके शादी कर लेते हैं। हाँ, तो ऐसे नहीं रहना चाहिए माइंडसेट है। नहीं, देखो, रंग रूप अपन जगह मैटर है, लेकिन एकदम पैसा ज्यादा वैल्यू देना ऐसे मतलब मोर हिसाब से ठीक नहीं लगे ना। हाँ। मतलब इसे मतलब जो अब अपन अपन मतलब है, लेकिन मोला ऐसा लगता है कि ज्यादा पैसा पीछे मतलब इंसान ला ज्यादा एकदम मतलब वो नहीं होना चाहिए, ताकि इंसान कई बार ऐसी भी होती है कि बहुत ज्यादा पैसे में तब भी इंसान ला पैसा कमी है, हम नहीं पूरे कम पड़थे, और 10,000, 12,000 नौकरी वाला भी मतलब पैसा पूर जाथे। तो सब अपन अपन मानसिकता है, ज्यादा में हमन ये नहीं करन, सबके अलग अलग माइंडसेट है। सब चाहते कि हमारे घर वाले मतलब, घर वाली बोलता हूँ, मतलब हमार मतलब बेटी जात है वो अच्छा से रहे, घर में सुखी रह सकी। लेकिन कई बार ऐसे होथे कि मतलब सरकारी नौकरी है, पैसा है, इसके देख के कई झन एजेड रथे, या फिर कई बार विचार मैच नहीं होए, ओकर वही चक्कर में भी शादी करथे, है ना? हाँ। ओकर बाद में दिक्कत होथे, जब एक दूसरे के मतलब सामंजस्य नहीं बन पाए, तो बहुत सारा दिक्कत आ जाथे। तो ऐसे सब बात रहिस हे, ज्यादा मैं ज्ञान नहीं देंव, आप मन सब समझदार हो। और ये संगवारी क्वेश्चन रहिस हे कि भाभी मतलब आप में बहुत मजाक करो, तो बुरा लगथे नहीं लगे, इसके ते बताई, बुरा लगथे नहीं लगे ते? कभी कभी लगथे। कभी-कभी लेकिन ना, ऐसी मजाक मस्ती करत रहे ना, त ठीक लगथे, एकदम सीरियस टाइप के रहे ना, त अच्छा नहीं लगे। राहेदार, रुईदार बटरा वाला आगे। होती देख ना, आवाज आत हे। मिक्सी कूलर बनाओ कहाँ से? देखो, मतलब हमर घर के माहौल ऐसे है कि मतलब हमर ब्लॉग में पापा भी देखथे, मम्मी देखथे ना, तो कभी भी पापा भी बोलत रथे ब्लॉग में कि ज्यादा मजाक मस्ती मत करके, भड़क जथे करके। लेकिन हमन मतलब स्टार्टिंग से ना, मन स्टार्टिंग से ही मन ऐसे मतलब हन, जब से मतलब ये आ है, मतलब स्टार्टिंग में नहीं करथन, लेकिन जब से आया है तब एकदम मतलब फ्रेंडली हमन रथन, एकदम मतलब हंसते मजाक करथन। और देखो, इंसान एकदम दिन भर काम में व्यस्त है। देखो, मैं सुबह पिछले ब्लॉग में आप लोग बता रहे हूँ कि सुबेरे उठो, है ना, सुबेरे उठथन, ओकर बाद सुबेरे 6 बजे दुकान खोलथन, ओकर बाद 10 मैं खोलथों दुकान। हाँ, मतलब ही खोलथे का, ही खोलथे। एकदम लेट से उठथे, 6:30 बजे। कौन? हाँ, आज एक कना पंखा बंद कर दे रहे हो। देख, अब देख, ए ना, मैं काली रामायण ले आए हूँ, के बजे? अब 11:30 बज गए लगभग, है। त जैसे 6 बजे ना, त पंखा बंद कर दे रूम के। त करथा नहीं? मैं झाड़ू लगा लोड़ा जाता नहीं था। झाड़ू होती लगा है, त मोर रूम के पंखा ल कार बंद कर दे भाई। दुकान ला कौन देखी, तो ओड़ा चिल्लात रहते। मैं आज सो रहा था, कौन इसने गुटका ले बर, तो वहाँ झकनका के उठे हूँ। तो थोड़ा मैं रात को 12-1 बजे था, अब वो दिन कब आहूँ? वो दिन के बज के रामायण में जब हमन गुरु गए रहन, बगदई गए रहन, बगदई, सोरर कर बगदई है, वहाँ गए रहन, त के बज के हमन ला लगभग बज गिस होही, 2:30 बज गया ले, हैं, त उठाए थे फट से 6 बजे, तन उठ, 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 उठ के उठाए है। तो थोड़ा आराम आराम करने कर, पति देव थोड़ा सेवा, हाथ पर दबाए कर, सेवा करे कर, और तक रात बिकाल का था मैं प्रोग्राम बना लेता, ठीक है? बोला, अभी नहीं बोला तो कैमरा के पीछे देखबे, का क्या, का का नहीं बोले, अभी कैमरा चालू तो कुछ नहीं बोला थे। तो संगवारी हो, का क्वेश्चन रहिस यार मेन? हाँ, तो बुरा लगथे नहीं लगे कर, टॉपिक से हमन बाहर चले गए, तो बुरा लगथे नहीं लगे कि? नहीं लगे। भाई, मजा आया। नहीं लगे। हाँ, देखो, एला, मतलब, एला बुरा नहीं लगे, लेकिन कई झन कमेंट बॉक्स में कहते हैं, ज्यादा मजाक मत उड़ाया करके। देखो, आप मन हमर वीडियो के साथ, मोला ऐसे लगथे कि आप मन हमर वीडियो के साथ एकर लिए बने हो, ये मन एकदम हंसी मजाक करत हन, थोड़ा मजाक मस्ती करत हन, ओकर लिए बने हो। और हमर, मतलब, ऐसे है कि दिन भर बिजी शेड्यूल है, हमन कहीं बाहर जान भी नहीं, तो दिन भर घर ही में रहना है, तो कहीं कहीं हंसी मजाक है, तो ओकर से आप मन भी थोड़ा सा एंटरटेन हो जाते हो, हमला भी अच्छा लगता है, दिन भर थोड़ा, मतलब, घर में खुशनुमा माहौल रहता है। तो, और हाँ, कहाँ, अउ ते पढ़ाई कहाँ से करे हस? बता, पूछत रहिस बहुत झन। नहीं, नहीं, स्कूल वाले, कॉलेज तो करे हस, करे हस। हाँ, स्कूल में है, मतलब, 11वीं 12वीं ला ना, बालोद के गर्ल्स स्कूल, मतलब, कन्या शाला से कन्या शाला में, हाँ, हाँ, हाँ। बालोद के नया पारा में हो, हाँ। और 10वीं, मतलब कि पहली से लेकर 10वीं तक के तो गांव में ही रहिस हवे, हाँ, कोंगाटोला में हवे, तो वहाँ करे हूँ घर, मतलब गांव में ही। तो टॉपर हस क्लास के? हाँ, हैं? कतका परसेंट बने 10वीं में? म्यूजिक। 10वीं में 56। 56 मने टॉपर रहिस हे। आगे। देखो, मोर ऐसे मानना है कि ये मस्ती मजाक वाला बात है। 56, मोर तो खुद कितना बने 10वीं मालूम? मोर 10वीं में मोर वैसे बने, हाँ, 55 56 कैसे बने मोर ख्याल से, 56 57 बने 10वीं मोर ख्याल से। नहीं यार, 59 बने, 59। मोर ऐसे मानना है कि परसेंट इंपॉर्टेंट रखे, इंसान का करत हे वर्तमान में वो इंपॉर्टेंट रखे। तान दे भगा गे से यार, भगा दे। पानी पिए ल गे, पानी पिए ल गे, भगा दे ना, दुकान दे। तो मोर ऐसे मानना है कि परसेंट, मोबाइल तो देख क्या चालू नहीं चालू, देख ना। हाँ, चालू नहीं करे हे। लाल वाला चलत, लाल चलत नहीं, लाल चलत नहीं। कैमरा में लाल वाला चलत नहीं आते, ध्यान था वो चालू है। वाह, रेस्ट कर, जानवर वहाँ बहुत बड़े काम करते, रेस्ट करने का थे। बैठे बैठे ये लग जाते नहीं। ये आदमी काम करके ये लागथे, बैठे बैठे ये लागथे कहथे। तो संगवारी हो, हाँ, ते 10वीं 56 में समझ ना? हाँ। देखो, वैसे मानने के परसेंट नहीं, अब हमारे लिए मतलब अभी ज्यादा पढ़ाई इंपॉर्टेंट नहीं है कि है पढ़ाई इंपॉर्टेंट, लेकिन अब हम अगर दुकान है तो एकदम 11वीं में 72। ये प्राइवेट है रिश्ता। कहाँ प्राइवेट रहिस हे? 72 बने। ता? अब 12वीं में बता चल। 12वीं में 59। पर ना 10वीं फर्स्ट डिवीजन बने, ना 12वीं फर्स्ट डिवीजन बने। अब चल कॉलेज के बता, कॉलेज के। हाँ, कॉलेज फर्स्ट ईयर में ना हाँ, ले बता। 65। हाँ, 65, हाँ। और सेकंड ईयर में, और नहीं, 68, हाँ, 68, 68 है। हाँ, हाँ, हाँ। फाइनल के नहीं पता। फाइनल के। अब सब का है, मतलब, पता है कोरोना के, पूरा कोरोना, कोरोना है नहीं, कोई वैल्यू नहीं कोरोना वाले मन के तो हमन तो हम के। केहन का कोरोना, आ जाओ हमन के ऑनलाइन पेपर हो करके। हम तो ना कहा, लेकिन कोरोना में पढ़े तो कोई वैल्यू नहीं ना, देख के लिखे तुमन तो। तो का करना है? ता एक ठन बात ही मोला बताए से, ते, मतलब, तोला तो स्कूल में बड़ फेमस रहिस, मतलब, बड़ लिपस्टिक विस्टिक चढ़ाए, चिढ़ाए का, चिढ़ाए नहीं? पता नहीं चिढ़ाए। ये मोला बताए रहिस हे, चिढ़ाए रहा। हाँ, आती जाती। चिढ़ाए नहीं तोला? तो चिढ़ाए, चिढ़ाए का थन। तंते का कहा? से बालोद तक के। हाँ, हाँ। तंते का कहा ट्रॉल ला? त बकतस नहीं? नहीं कहन, का बाबा को हम पीछे पीछे आ जातिस तहन। रोगहा हो चिढ़ात हे सकी के। हम कोई कुछ नहीं कहन, एक कान से सुना, दूसरा कान एकदम सीधे टाइप से रहते हैं। हाँ, एकदम। है नहीं? समझ तो पता चल जाही। तो आज की वीडियो ले इतना ही, कल कुछ नहीं कर पा रहे हैं ज़्यादा वीडियो, तो इसीलिए अभी छोटे से वीडियो बनात हन और कल ब्लॉग, अच्छा ब्लॉग आही, उम्मीद करत हन। तो आज की वीडियो ले इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।